राजश्यामलावराम्बिकायै नमो नमः बगलामुखे देव्यै नमो नमः ध्यानम् ॐ ध्यायेयं रत्नपीठे शतकलपठितं शृण्वतीं श्यामलाङ्गीं यस्त्रैकाग्रैं सरोजे शिशिशकलधरां वल्लकीं वादयन्तीं कल्हाराबद्धमालां नियमितबलसच्चोलिकां रक्तवस्त्रां मातङ्गीं शङ्खपात्रां मधुरमधुमदां चित्रकोद्भातिबालां सौवर्णातरदं स्थितां तृणयनां पीतां शुभोल्लासिनीं देवाभाङ्गर्भिं शशाङ्कमुकुटां सत्यम्बकस्रग्वितां हस्तैर्मुद्गरपाशवज्ररसनाः संबिभ्रतीं भूषणैः व्याप्ताङ्गीं मकलामुखीं त्रिजगदां संस्तम्भिनीं चिन्तये राजश्यामलावराम्बिकायै नमो नमः बगलामुखी देव्यै नमो नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचितहेमनिम्हादनार्थे पुष्पाणि समर्पयामि बगलामुखी देव्यै नमः पादयोः वाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीं समर्पयामि उपचारिकस्नानं समर्पयामि वस्त्रार्थे पुष्पाक्षतानि समर्पयामि उपवेदार्थे पुष्पाक्षतानि समर्पयामि गन्धान् धारयामि पुष्पैः पूजयामि ॐ बगलायै नमः विष्णुनितायै नमः विष्णुशङ्करभामिन्यै नमः बहुलायै नमः देवमात्रे नमः महाविष्णुप्रस्मै नमः महामत्स्यायै नमः महाकूर्मायै नमः महावाराहरूपिण्यै नमः नारसिंहप्रियायै नमः रम्यायै नमः भावनायै नमः वटुरूपिण्यै नमः जामदग्निस्वरूपाय नमः रामायै नमः रामप्रबोधितायै नमः कृष्णायै नमः कवर्दिन्यै नमः कृत्यायै नमः कलहायै नमः विकारिण्यै नमः बुद्धिरूपाय नमः बुद्धभार्यायै नमः बौद्धपाषाणखण्डिन्यै नमः कल्किरूपायै नमः कलिहरायै नमः कलिदुर्गतिनाशिन्यै नमः कोटिसूर्यप्रदेकाशाय नमः कोटिगन्धत्वमोहिन्यै नमः ॐ मातङ्ग्यै नमः विजयायै नमः श्यामायै नमः प्रजवेश्यै नमः शुभप्रियाय नमः नीमप्रियायै नमः कदम्बेश्यै नमः मदघोर्नितलोचनायै नमः भक्तानुरत्नायै नमः मन्त्रेश्यै नमः विष्णुन्यै नमः